तिरंगे पे तीन रंग भारत के शान बा। भारत के एकता देख पड़ोसी परेशान बा। कि तिरंगे पे तीन रंग भारत के शान बा। भारत के एकता देख पड़ोसी परेशान बा। अरे मरते दम तक भारत माई के आंचल नीलाम ना होखे देव। काहे कि भारत माई के इज्जत के खातिर कुर्बान हमनी के जान बा। भारत माई के सिर ह कश्मीर, एकरा मत समझे के कोशिश करिह अपना बाप के जागीर। कि भारत माई के सिर ह कश्मीर, एकरा मत समझे के कोशिश करिह अपना बाप के जागीर। ना त टंगरिया ध के शरीरिया देहब चीर।